भारतीय जनता पार्टी रायगढ़ विधानसभा क्षेत्र के पुसौर मंडल के ग्राम गोतमा में जन चौपाल के माध्यम ले रायगढ़ विधानसभा चुनाव के टिकट के वितरण के बाद म अब रायगढ़ भारतीय जनता पार्टी में जीत हासिल करे बर भारतीय जनता पार्टी के पूरा टीम हर अब पूरी तरह से अपन ताकत झोंके बर कसमकस हो गे हावे, जेकर खातिर म पुसौर मंडल कार्यकर्ता के अगुवाई में रायगढ़ विधानसभा के दिग्गज कार्यकर्ता मन रायगढ़ भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी पूर्व आईएएस ओपी चौधरी ला अपन पार्टी के जीत हासिल कर ताजपोशी बर अपन एकता के परिचय ला घलो गोतमा में पहुंच के दिन हावय, जहां नवा जूना महिला पुरुष जम्मो झन कार्यकर्ता मन हजारों के तादाद में बड़े संख्या में हुजूम के साथ म भारतीय जनता पार्टी के कमल खिलाए बर ओपी चौधरी ला रायगढ़ विधानसभा के विधायक बनाए बर विधानसभा चुनावी समर में हुंकार ल भरे हावय, जहां भारतीय जनता पार्टी के कार्यकर्तागण ग्राम गोतमा में पहुंच के तानाशाही मतभेद ला दूर करके एक सुर में, एक राग में रायगढ़ विधानसभा के प्रत्याशी ओपी चौधरी ला कमल छाप में प्रचंड मत ले भारी बहुमत के साथ म जीत देवाए के साथ म अपन गर्जना के हुंकार ला मारे हावय, जहां प्रधानमंत्री के विकास कार्य के गाथा अउ भूपेश बघेल के लबरा सरकार के तथ्य ला लेकर के चुनावी दंगल में चालू हो गिस हावय। तो आज हमर पुसौर मंडल के बैठक बहुत ही शानदार, गरिमापूर्वक, बहुत ही हमर कार्यक्रम मन के उपस्थिति में होइस, बहुत ही सफल बैठक होइस। हाँ, हाँ, हाँ। तो ये बैठक तो एक तो चुनावी मुद्दा ल लेकर के हे, तो अभी देखा जात हे कि आपसी गुटबाजी और मतभेद टिकट चुनाव ल लेकर के, वितरण लेकर के, तो आज के दौर में का स्थिति हे भारतीय जनता पार्टी में रायगढ़ में, तेला बताओ, गुटबाजी थोड़ी हे। के पहले हर कोई अपने अपना बर टिकट मांगथे, लेकिन भारतीय जनता पार्टी के निष्ठावान कार्यकर्ता मन, हाँ, जोन ला एक झन ला टिकट मिल जाथे, ओकर बाद सब एकजुट होके, हाँ, चुनाव लड़थे और जीतबो, ओपी भैया ला हमला चुनाव ला जिताना हे। हाँ, तो अभी एक ओपी चौधरी जी रायगढ़ विधानसभा नया प्रत्याशी हैं, नया एक खिलाड़ी हैं, तो का मुद्दा लेकर के आप मन जनता मन के बीच में जहा और वोट मांगे? भारतीय जनता पार्टी के 15 साल, पिछले 15 साल के सुशासन और अभी कांग्रेस पार्टी के जो भ्रष्टाचार हर क्षेत्र में होइस हे, हाँ, वो मुद्दा ला लेकर हमन जनता के बीच में जाना। गोतमा के जो बैठक हे, हाँ, हमर भारतीय जनता पार्टी ले प्रत्याशी चयन हो चुके हे, हाँ, और ओपी चौधरी जी, हाँ, और निश्चित रूप से ओमन प्रत्येक मंडल के बैठक लेथे। हाँ। मंडल के बैठक में, हाँ, शक्ति केंद्र के संयोजक, सह संयोजक, हाँ, बूथ के अध्यक्ष, हाँ, सचिव, हाँ, बीएलए, हाँ, सब मन के साथ में एक, हाँ, रूबरू होय बर, हाँ, ये मंडल के बैठक आज गोतमा में रखे गए रही। हाँ, हाँ। तो अभी जो यहाँ एक टिकट को लेकर के एक मतभेद पैदा हो रहिस हे, ओकर बारे में कुछ बताओ कि आज पार्टी के हमर कौन संगठन से लेके चलत हे? भारतीय जनता पार्टी में कोई प्रकार के कोई मतभेद नहीं हे। हर व्यक्ति ला अधिकार रथे कि ओला अपना अपना टिकट मांगे के। लेकिन जहाँ भारतीय जनता पार्टी के शीर्ष नेतृत्व, हाँ, जो हर कि देश के सबसे बड़े पार्टी के शीर्ष नेतृत्व हे, हाँ, हाँ, और पूरा वर्ल्ड में जो नरेंद्र मोदी जी के नाम हे, हाँ, हाँ, ऐसे पार्टी में कोई प्रकार के कोई मतभेद हो ही नहीं सके। हाँ। और जब पार्टी प्रत्याशी चयन कर देथे, हाँ, तो भारतीय जनता पार्टी सहज हर व्यक्ति ओला स्वीकार करथे। हाँ, हाँ। भारतीय जनता पार्टी पुसौर मंडल के, हाँ, जम्मो कार्यकर्ता मन के यहाँ आज बैठक रखे रहे हैं। हाँ। और बैठक में पूरा पुसौर ब्लॉक के 44 मतदान केंद्र पड़थे। हाँ, हाँ। तो हर मतदान केंद्र के, हाँ, प्रमुख भाजपा के कार्यकर्ता मन यहाँ आइन, हाँ, हैं और गांव के मन भी हैं। हाँ। और एक चुनावी कार्यक्रम हे। हाँ, हाँ। हमन के भाजपा के प्रत्याशी, हाँ, ओपी चौधरी जी, हाँ, और जम्मो भाजपा के कार्यकर्ता नेता मन, हाँ, रायगढ़ ले भी आइन हे, हाँ, है ना? और बढ़िया कार्यक्रम होइस हे। हाँ। और आम जनता के उत्साह ला देखत हुए लगत हे, हाँ, कि रायगढ़ के जनता, पुसौर के जनता, हाँ, ये भूपेश सरकार ला नहीं चाहत हे। हाँ, हाँ, हाँ। हर कोई ओकर भ्रष्टाचार ले परेशान हे। और वही बात ले आज ये जो आम जनता के उत्साह हे, तो रेखांकित करत हे कि दारी छत्तीसगढ़ ले भूपेश सरकार के विदाई होही, हाँ, और भाजपा की सरकार बनही। तो अभी टिकट बंटवारा लेकर के एक खेमा और गुटबाजी देखा जात हे इस विधानसभा में, रायगढ़ विधानसभा में खास करके, तो ओकर बारे में लेकर के बताओ कि अभी पार्टी में कोई मतभेद, गुटबाजी, उस टाइप कुछ नज़ारा? ना, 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 ऐसा कोई गुटबाजी नहीं, कोई खेमेबाजी नहीं हे। हाँ। और एक प्रमाण हे, हाँ, कि जम्मो जतक ये टिकट मांगत रहिन भाजपा में, हाँ, हाँ। हाँ, अधिकांश तो सब यहाँ रहिन ना, हाँ। कि नहीं रहिन? रहिन, रहिन। है ना? हाँ। तो कोई गुटबाजी नहीं है। हाँ। टिकट के समय जरूर सब झन टिकट मांगथे, जो जो भी इच्छुक रहथे। हाँ, हाँ, हाँ। वो सब पार्टी में होथे। हाँ। है ना? तो भाजपा में कोई गुटबाजी या कोई खेमेबाजी नहीं है। और पूरा भारतीय जनता पार्टी, हाँ, पूरा ताकत के साथ एक साथ, हाँ, चुनाव ला लड़त हे। हाँ। और निश्चित रूप से जीतबो। तो एक ओपी चौधरी हमर विधानसभा नया प्रत्याशी हे और आप मन एक पुराना प्रत्याशी के रूप में रहा, है ना? तो अभी का मुद्दा लेकर के माने जनता मन के बीच में आप मन वोट मांगिहा, बतावा। भाई, भाजपा के हमेशा ले नारा रहिस हे क्षेत्र के विकास। हाँ। अभी भी हमन के जो मुख्य मुद्दा रही, हाँ, वो रही क्षेत्र के विकास, हाँ। कि क्षेत्र के विकास करबो। हाँ। और दूसरा, भूपेश सरकार में जो अंधाधुंध भ्रष्टाचार हो गिस हे, हाँ, कोई भी जगह चले जा, हाँ, हाँ। जो पुलिस कार्यालय है कि तहसील कार्यालय है कि पटवारी है, हाँ। मैं कोई जगह तो बांचिस होय। हाँ। और खाली भ्रष्टाचार नहीं, मतलब पहले, मैं नहीं कहता कि पहले नहीं रहिस, हाँ, हाँ। लेकिन अब तो लूट हो रखे थे, लूट। हाँ। दोनों हाथ ले खाली लूट खसोट के काम चलत हे कांग्रेस सरकार में। हाँ। वो जनता ओला बर्दाश्त नहीं करे। हाँ, हाँ। भूपेश सरकार ला उखाड़ दी। ठीक।